Amigos, welcome back to my YouTube channel. So आजचा व्हिडिओ जाऊन असा my garden tour. So my first plant is a lotus. So ये lotus फुला लागत in the month of December. I'll show you a picture. को पोइलिंग last year फुला तो हा. So आमको variety of anthurium असा है. So close view होता. ये असा ती red. This is magenta pink. And it's white ones. This is also red color, dark red. So this is baby pink, lightish pink. This is a purple one, or burgundy color, and greenish anthurium, midori mite deka. आणि ये रिपीट कलर्स बट एंथोरियम मागीर आमको ये प्लांटू यहाँ बेगोनिया प्लांट इट इज अ शो प्लांट म्हणजे शो केस करून अशें भितर बी दोत्ताय ते आणि आमको हा ही बेगोनिया आनी ते फ्लावर्स आसा सो आमको यो हाय त्यो शॅरीज पिंक कलर आणि इट्स अ कॉम्बिनेशन इट इज ऑरेंज एंड व्हाइट शेरीज गाइज एंड दिस इज वॉटर लेट्यूस यहाँ ते लेट्यूस पाना सॅलडांगन दिसते नो इट इज अ वॉटर लेट्यूस एक मोठा बटरफ्लाय प्लांट आणि तेंका अशें मदें एक स्मॉल फ्लावर था बरें दिसता ती पर्पल इज माय फेवरेट एंड गाइस हाय मिर्ची रेड मिर्ची आहा आणि ग्रीन मिर्ची आहा सो दिस इज आ चिली प्लांट तुम खरें म्हणल्यार जरी तर मगे पार्ट 1 लायक जाला ऑफ द गार्डन टूर आनी पार्ट 2 चोवपा जायो देन प्लीज लायक सबस्क्रायब टू माय यूट्यूब चॅनल आनी कमेंट कोराय इन पार्ट 1 फॉर पार्ट 2 देन आय विल अपलोड माय पार्ट 2 माय चॅनल इज अ न्यू चॅनल म्हणजे एक न्यू चॅनल हांवें स्टार्ट केला प्लीज शो सम लव गायज